भाई और तांका भौणी मानक नमस्कार। मु जय सूर्यर प्रथम किरण आज आम सकाळ आरंभ होता घर ठार 25 किलोमीटर दूर जाइलु किसी कम तो बा रास्त गोटे बेटी गला बा को पचारि बा जाऊँ कुआड़े बा कहला मु जाऊँ सलभ रस काढ़िया मु कहली बा चा आम टे सलभ रस पीऊ तापर बा कौन कला हांडीटा धरला गछ उपरू पी पी रकेड़ा भाया चलला तले गोटे घोड़ा मदुआ हेले बहीला सीए कौच बा केतल ओल्लू मु केतल पीबी एक्चुअली से सलभ रस जहाँ लागे मिठा बहुत बार विलंबता देखिकी ये अनकंट्रोल होगी कहला मु भी जाऊँ गछ उपरू चढ़ी पड़ी जल्दी जल्दी पीदेवी मु कहली बाप ओल्ली पड़े ना छणा दी पैसा को मरेले भी दिन सरीबनी देन समान टाइम रे बा गछ उपरू तलकू खसिला जेमिति रकेट भली पाए पाए चढ़ी सेमिति रकेट भली साई साई भी तलकू भी खसिला से देन बा को आमे ठान ठान पैसा गणिकी देदेलु बा भी रखीदेला आ बा टिके पीकी टेस्ट करदेला मो सह जो घोड़ा मधुआ थिला से भी ढक ढक कर पी दे पड़ेला मु भी अनकंट्रोल हो मु कहली मते भी टिके दियो मु भी गोटे अध टंकी धरली पी देली एक्चुअली यार टेस्ट बहुत मीठा थिला बट लास्ट टाइम जस्ट टिके कड़ुआ लागिला देन सेठू नाक सीधा गोटे रास्तार रिटर्न पळि आसिलु।